नमस्कार दोस्तों। तो कल एक फिल्म का ट्रेलर आया है जिस फिल्म का नाम है अक्षरा। तो रउआ सब के फिल्म में कोई भी बड़ा स्टार नजर न आई, जो कि पूरा भार अपने कंधे पर अक्षरा सिंह ही उठैले बा। मेहनत से घबराओ मत, जो कि लास्ट में एकदम साउथ वाला एक्शन भी रउआ सब के मिली। क्या बात कर रहे हैं? चलिए फिल्म के स्टोरी का बा रउआ सब के हम बतानी। तो चलिए शुरू करते हैं। तो अक्षरा सिंह रहेला स्कूल टीचर, मतलब कि मैडम जी। हमें किताब से नहीं दिमाग से पढ़ना है। कैसे पढ़ना है? बच्चा सबके पढ़ावत रहेला स्कूल में। उसके बाद अक्षरा सिंह के शादी हो जाला एगो फौजी से। उसके बाद भी अक्षरा सिंह कहला कि हम अभी लड़का सबके और पढ़ावे चाहता नहीं। ये पढ़ावे तो जा सकेली, बाकी इनका सर से पल्लू सरके के ना चल। फिर ओकरा पढ़ावे के इजाजत मिल जाला घर परिवार से। फिर अक्षरा सिंह पढ़ावेला स्कूल में बच्चा सबके। आलस मन में लाओ मत। शादी के बाद ओकर पति चल जाला ड्यूटी पर। सरहद पर दूधू का जंग लड़ चुकल बनी, यानी कि फौज रहेला तो अपना ड्यूटी पर चल जाला अपना देश के रक्षा खातिर। फिर एंट्री होला विनीत विशाल के। नवोदय के एंट्रेंस एग्जाम की तैयारी में मात्र अब 3 महीने। तो दबंग सरकार फिल्म से विनीत विशाल अपना एक्टिंग के भोजपुरी इंडस्ट्री में लोहा मनवार चुकल बा। बात तो सही है। तो अब भी भोजपुरी इंडस्ट्री में ज्यादातर विनीत विशाल ही दिखेला विलन के रूप में। आई कहीं शक के बात नहीं थे कि आवे वाला 4-5 साल में विनीत विशाल रउआ सभे के एक बड़ा विलन के रूप में नजर आई और सबके टक्कर दी। जो तो चलिए स्टोरी पे आगे बढ़ातानी। तो स्कूल करा देला विनीत विशाल बंद। कुछ भी अनाप शनाप इल्जाम लगा के स्कूल के बंद करे के नोटिस चिपका देवल गइल बा। तो अक्षरा सिंह एकदम टूट जाला कि आप भाई सोचेला बच्चा सबके हम पढ़ाई कैसे। नन्हे मुन्हे बच्चे पढ़ के। ओके बाद फिर अपना पति के फोन करेला, जो कि अक्षरा सिंह के पति फौज में रहेला। साथ की जरूरत है। ओकर पति कहेला कि भाई हम अपन देश के रक्षा करी कि तुम्हारी स्कूल देखी। सैनिक हैं। अरे बेरा हमार जरूरत देश के बाद देश के लाखों करोड़ों परिवार के बाद, क्योंकि बॉर्डर पे लड़ाई शुरू हो गई रहेला। लाखों करोड़ परिवार में केहू अक्षरा नहीं खे। फिर उसके बाद अक्षरा सिंह के देखे के मिलेला एकदम काली अवतार में, एकदम मारधार, एकदम सब कुछ होला। सज्जन पे। तो फिल्म के ट्रेलर हो जाला खत्म। बाय बाय। तो यह कहानी बा। ये पूरा फिल्म का कहानी यह बतावत बा कि पढ़ाई व्यवस्था पर ही फिल्म बनल बा, मतलब कि शिक्षा व्यवस्था पर ही फिल्म बनल बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। जो कि फिल्म की कहानी अच्छा बा। उससे मेरा क्या फायदा? बाकी हमरा एक बात समझ में नहीं के आई कि फिल्म के स्टोरी के हिसाब से नाम नहीं के मैच करत। अच्छा। एक्टिंग भी अक्षरा सिंह करत अरे, और फिल्म के नामो अक्षरा बा। हाँ ओ भाई मारो मुझे मारो। बाकी रउआ सबे के ही बता दे कि फिल्म के डायरेक्ट कैले बारे देव पांडे और स्टोरी बा राकेश त्रिपाठी के। फिल्म के प्रोड्यूसर बारे कुलदीप श्रीवास्तव, रत्नाकर कुमार जी। और रउआ सबे का ट्रेलर नहीं के देख ले तो जाके वर्ल्ड वाइड रिकॉर्ड के यूट्यूब चैनल पर जाके देख सकता नहीं। तो ये फिल्म में रउआ सबे के मुख्य भूमिका में नजर आई अक्षरा सिंह, अंशुमन मिश्रा, विनीत विशाल, विनोद मिश्रा। बाकी रउआ सबे के वीडियो कैसे लागल हमरा कमेंट में जरूर बताए। और हमारा चैनल पर नया बारी तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दे। हमारा नया वीडियो आई तो रउआ सबे के पता चल जाये। तो हम जाता नहीं, बाय। फिर मिले अगला वीडियो में। जब तक रउआ सब अपन ख्याल रखी।